तो अभी सुबह के टाइम हे, हे दे नहाए हन एती, बाकी सब हीरो मन हे पीछू ती। तो देखा दे नदिया ला, फुल दबा के नहाना हे अउ नदिया म मजा लेना हे फुल। तो नहाए से पहली ही हागे जाना हे, फिर हाग लेना मस्त, तेकर बाद नहाना हे। ए दे, वो देख सकत हे, का डौकी भाग गए हे, 3 दिन हो गए, इस जगह बैठे हे, मोबाइल कोचकत हेवय, अरे मुंह छुपात हेवय। काला दिखाओ कहते, घरो तलक नहीं जाते, नदिया में हेवय। तो भैया पगला हो गए हे डौकी के कर गम म। रोज नदिया मुँह पी पी के जगह बैठे हवय, घरो तलक नहीं जाते। अउ मुँह छुपा से, एती दिखा ना गा भाई साहब, मुँह दिखा। ए देखा, ए दिया रे वो मनुष्य, 3 दिन हो गए घर नहीं जाते। Oh my God! Mobile में बस हेवय, घुसरे रथे। तो देखा, ए दे हमर गांव के नदिया ला, इसने ही नजारा। यहाँ तक पानी भर रहिस हे, अभी यहाँ अटा गे हवय, काबर कि डैम के पानी ल छोड़ दे हवय, तो उतना से पानी कम हो गए। एती बाहिर जाथन ही रे, एती भाग लेथन, त फिर नदिया में जाथन। जैसे तालाब वाला मन तालाब के तीर में हागथे, वैसने हमन नदिया तीर में हागथन। नहीं, त ए दे, एती दे हागे जाबो, हाग लहूँ, तेकर बाद तो मस्त नहाना हे, फिर खाना हे पीना, फिर घूमना हे, बस वही काम तो हे, कुछ काम नहीं तो। हाँ, तो ये देखा एक भाई साहब हा नदिया में कैसे नहाथे, जिंदगी में पहली बार नहाथे नदिया में। आत्मा के लाग रहिस हे खचवा डबरा नहा नहा के, अभी चाहे ताजा ताजा जम्मू ले दे दे, दबा के नहात हवय। नहीं, बने नहा, ऐसना मौका बार बार नहीं मिले। अब महू नहाहूँ। ये देखा, मैं नहाए आथंव तो सेल्फी स्टिक लाथंव, ऐना लाथंव अउ रेजर ब्लेड, ये दे फेस वॉश। अभी दाढ़ी मेछा बनाना हे, फिर नहा के घर जाना हे। तो देखा दे हमर गाँव के नदी ला, हमरो गाँव के नदिया समंदर से कम नहीं हे। फुल मजा आथे नहाए मा, खासकर गर्मी के दिन मा। नहीं, एक दिन मा तीन घन नहाथन। ए देख जी पीछू मा हावय त एको घन नहीं नहाए। ए दे। वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करो। मिलबो अगला वीडियो मा। बाय।